बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाह ताला जे नाले सां शुरू करियां थो जेको निहायत महिरबान बाजारो आहे। तिल्क आयातुल किताबिल मुबीन। इहे क़ुरान मुबीन जूं आयतूं आहिनि। लअल्लक बाक़िउन नफ्सक अल्ला यकूनू मुमिनीन। इहे काफ़र ईमान नथा आणनि, तव्हां उन दुख सबबा शायदि पंहिंजे वजूद मुबारक खे ख़त्म करे छॾियो। इन नशअ नुनज़्ज़िल अलैहिम मिनस समाई आया फज़ल्लत अअनाक़ुहुम लहा ख़ादिईन। जेकॾहिं असीं चाहियूं त उन्हनि जे मथां आसमान मां का निशानी मोकिलियूं, पोइ उन्हनि जा कंध उन जे अॻियां झुकियल रहनि। वमा यअतीहिम मिन ज़िक्रिन मिनर रहमान मुहदसिन इल्ला कानू अन्हु मुअरिज़ीन। ऐं नथी अचे उन्हनि वटि अल्लाह जे तरफ़ां का नई नसीहत मगर उहे काफ़र उन खां इनकार कंदड़ आहिनि। फ़क़द कज़्ज़बू फसयअतीहिम अंबाउ मा कानू बिही यस्तहज़िऊन। पोइ बेशक उन्हनि कूड़ो सम्झो रसूल अरबी ऐं क़ुरान करीम खे, पोइ उन्हनि वटि जल्द उहे ख़बरूं ईंदियूं जिन सां उहे मज़ाक़ कंदा हुआ। अवलम यरौ इलल अर्दि कम अंबतना फीहा मिन कुल्लि ज़ौजिन करीम। छा उन्हनि ज़मीन ॾांहुं न ॾिठो असां केतिरनि क़िस्मनि जा वणंदड़ फला उन में पैदा कया। इन फी ज़ालिक लआयतन वमा कान अक्सरुहुम मुमिनीन। बेशक इन ई में फिक्र कंदड़नि लाइ निशानी आहे ऐं उन्हनि मां अक्सर मोमिन न हुआ। वइन रब्बक लहुवल अज़ीज़ुर रहीम। ऐं बेशक तव्हांजो रब्बी ग़ालिब अजारो आहे। وإذ نادى ربك موسى أن ائت القوم الظالمين قوم فرعون ألا يتقون। ऐं यादि कयो तव्हां हे हबीब जंहिं वक़्तु तव्हांजे रब मूसा खे हुकुम कयो त तूं ज़ालिम क़ौम वटि वञ, यानी फिरौन जी क़ौम ॾांहुं, छा इहे नथा ॾिजनि? قال رب إني أخاف أن يكذبون। मूसा अर्ज़ कयो हे मुंहिंजा रब, बेशक मूंखे ख़ौफ़ आहे त इहे मूंखे कूड़ो समझदा। ويضيق صدري ولا ينطلق لساني فأرسل إلى هارون। ऐं उन सां मुंहिंजो सीनो तंग थींदो ऐं मुंहिंजी ज़बान अटक सबबा नथी हले, पोइ तूं हारून खे पैगंबर कर, यानी जेको तबलीग में मुंहिंजी मदद करे। वलहुम अलैय ज़ंब फअख़ाफ़ु अन यक़्तुलून। ऐं उन्हनि जो मूं ते क़त्ल जो इल्ज़ाम आहे, पोइ मूंखे ख़ौफ़ थिए थो त मतां उहे मूंखे क़त्ल कनि। قال كلا فاذهبا بآياتنا إنا معكم مستمعون। अल्लाह ताला फरमायो तोखे इहे क़त्ल न कंदा, पोइ तव्हां ॿई असांजी निशानी सां वञो, बेशक असीं तव्हां सां गॾु ॿुधंदड़ आहियूं। فأتيا فرعون فقولا إنا رسول رب العالمين। पोइ तव्हां ॿई फिरौन वटि वञो, पोइ तव्हां चओ त बेशक असीं रब्बुल आलमीन जा पैगंबर आहियूं। अन अरसिल मअना बनी इस्राईल। तूं असां सां गॾु बनी इस्राईल खे वञण ॾे। قال ألم نربك فينا وليدا ولبثت فينا من عمرك سنين। फिरौन चयो हे मूसा, छा असां तोखे नंढपण में पाण वटि निपायो न हो ऐं तो असां वटि पंहिंजी उमिरि जा घणा साल न गुज़ारिया हुआ। وفعلت فعلتك التي فعلت وأنت من الكافرين। ऐं तो हिकु इंसान यानी कपटी कबीले वारे खे क़त्ल न कयो हो ऐं तूं नाशुक्रनि मां आहीं। قال فعلتها إذا وأنا من الضالين। हज़रत मूसा चयो बराबर इहो कमु मूं कयो, पर आउं हुन वक़्तु बेख़बर हुउसि। ففررت منكم لما خفتكم فوهب لي ربي حكما وجعلني من المرسلين। पोइ आउं तव्हां वटां निकिरी वियुसि जॾहिं मूंखे तव्हां खां ख़ौफ़ थियो, पोइ अल्लाह ताला मूंखे नबूअत अता कई ऐं मूंखे पैगंबरनि मां कयईं। وتلك نعمة تمنها علي أن عبدت بني إسرائيل। ऐं इहा नेमत कहिड़ी आहे जंहिंजो तूं मूं ते एहसान रखीं थो, त हक़ीक़त तो त बनी इस्राईल खे ग़ुलाम बनायो हो। قال فرعون وما رب العالمين। फिरौन चयो ऐं रब्बुल आलमीन छा आहे? قال رب السماوات والأرض وما بينهما إن كنتم موقنين।
मूंसां फरमायो हू आसमाननि ऐं ज़मीनुनि ऐं उन जे विच वारनि सभिनी शयुनि जो रब आहे जेकर तव्हां यकीन कंदड़ आहियो। قال لمن حوله ألا تستمعون फिरौन पंहिंजे चौधारी माण्हुनि खे तर्जुमा चयो छा तव्हां गौर सां नथा ॿुधो। قال ربكم ورب آبائكم الأولين मूंसां चयो इहो तव्हांजो रब आहे ऐं तव्हांजे पहिरियनि अबनि ॾाॾनि जो रब आहे। قال إن رسولكم الذي أرسل إليكم لمجنون फिरौन चवण लॻो बेशक जेको तव्हां ॾांहुं रसूल मोकिलियो वियो आहे उहो यकीनन मजनून आहे। قال رب المشرق والمغرب وما بينهما إن كنتم تعقلون मूंसां चयो उहो ओभर ऐं ओलह जो रब आहे ऐं जेका काइनात उन जे विच में आहे जेकर तव्हां अकुल रखो था। قال لئن اتخذت إلها غيري لأجعلنك من المسجونين फिरौन चयो जेकर तो मूंखां सवाइ ॿिए महबूद जी इबादत कई ऐं तोखे ज़रूर उन्हनि कैदियुनि मां कंदुसि जंहिंजी तकलीफ़ तोखे मालूम आहे। قال أولو جئتك بشيء مبين हज़रत मूसा चयो जेतोणीकि आऊं तो वटि को मौजूदु आहियां। قال فأت به إن كنت من الصادقين फिरौन चयो तूं मौजूदु आण जेकर तूं सच चवंदड़ मां आहीं। فألقى عصاه فإذا هي ثعبان مبين पोइ मूसा पंहिंजी लठ उछलाई पोइ फौरन उहा लठ तमामु वॾो नांग थी पई ونزع يده فإذا هي بيضاء للناظرين ऐं पंहिंजे हथ खे ॿाहिरि कढियईं पोइ फौरन उहो ॾिसण लाइ झरकंदड़ थी पियो। قال للملأ حوله إن هذا لساحر عليم फिरौन सरदारनि खे चयो जेके संदसि चौधारी हुआ बेशक हीअ माहिर जादूगर आहे। يريد أن يخرجكم من أرضكم بسحره فماذا تأمرون इहो तव्हांखे पंहिंजे जादू सां तव्हांजी ज़मीन मां कढणु चाहे थो पोइ तव्हांजो कहिड़ो मशवरो आहे। قالوا أرجه وأخاه وابعث في المدائن حاشرين उन्हनि चयो तूं मूसा ऐं संदसि भाउ खे मोहलत ॾे ऐं तूं माण्हू गॾु कंदड़नि खे शहरनि में मोकल يأتوك بكل سحار عليم उहे तो वटि हर क़िस्म जा ॼाणू जादूगर आणींदा। فجمع السحرة لميقات يوم معلوم पोइ हिकु मुक़ररु वक़्तु ऐं ॾींहं ते जादूगर गॾु कया विया وقيل للناس هل أنتم مجتمعون ऐं माण्हुनि खे चयो वियो त तव्हां सभई गॾु थिजो لعلنا نتبع السحرة إن كانوا هم الغالبين जेकॾहिं इहे जादूगर ग़ालिब थिया यकीन असीं उन्हनि जादूगरनि जी ताबेदारी कंदासीं। فلما جاء السحرة قالوا لفرعون أئن لنا لأجرا إن كنا نحن الغالبين पोइ जॾहिं उहे जादूगर पहुता उन्हनि फिरौन खे चयो त छा असां लाइ को इनाम आहे जेकर असीं ग़ालिब थियासीं। قال نعم وإنكم إذا لمن المقربين फिरौन चयो हा ऐं बेशक तव्हां उन वक़्तु मुंहिंजा मुक़रब हूंदा। قال لهم موسى ألقوا ما أنتم ملقون मूसा जादूगरनि खे चयो तव्हांखे जेको करणो आहे सो करे ॾेखारियो। فألقوا حبالهم وعصيهم وقالوا بعزة فرعون إنا لنحن الغالبون पोइ उन्हनि पंहिंजूं रसियूं ऐं लठियूं उछलायूं ऐं चवण लॻा फिरौन जी इज़त जो कसम बेशक असीं ग़ालिब थींदासीं। فألقى موسى عصاه فإذا هي تلقف ما يأفكون पोइ मूसा पंहिंजी लठ मुबारक खे उछलायो पोइ उन वक़्तु हज़रत मूसा जी लठ ॻिही वई जेको उन्हनि जादू कयो हो। فألقي السحرة ساجدين पोइ सभई जादूगर सजदे में किरी पिया। قالوا آمنا برب العالمين رب موسى وهارون सभिनी चयो असां रब्बुल आलमीन ते ईमान आंदो जेको मूसा ऐं हारून जो रब आहे। قال آمنتم له قبل أن آذن لكم إنه لكبيركم الذي علمكم السحر فلسوف تعلمون لأقطعن أيديكم وأرجلكم من خلاف ولأصلبنكم أجمعين फिरौन चयो तव्हां मुंहिंजी इजाज़त खां अॻु में अलाह ते ईमान आंदो आहे बेशक मूसा तव्हांजो वॾो आहे जे तव्हांखे जादू सेखारियो आहे। हाणे तव्हांखे ख़बर पवंदी कसम सां ज़रूर तव्हांजे हिकु पासे जो हथ ऐं ॿिए पासे जो पेर कटींदुसि ऐं
ज़रूर तव्हां सभिनी खे फांसी ॾींदुसि قالوا لا ضير إنا إلى ربنا منقلبون हिन चयो असांजो को नुक़सान न आहे बेशक असां पंहिंजे रब ॾांहुं मोटंदड़ आहियूं إنا نطمع أن يغفر لنا ربنا خطايانا أن كنا أول المؤمنين बेशक असांखे उमेद आहे त असांजो रब असांजा गुनाह माफ़ कंदो छो त असीं उन्हनि मां पहिरियां मोमिन आहियूं وأوحينا إلى موسى أن أسر بعبادي إنكم متبعون ऐं असां मूसा ॾांहुं वही मोकिली त तूं मुंहिंजे ॿारनि यानी बनी इसराइल खे राति जे वक़्तु ॿाहिरि कढी वञ बेशक इहे तव्हांजे पोयां लॻंदा فأرسل فرعون في المدائن حاشرين पोइ फिरौन शहरनि में गॾु कंदड़ माण्हू मोकिलिया إن هؤلاء لشرذمة قليلون बेशक इहा तमामु मुख़्तसिर जमायत आहे وإنهم لنا لغائظون وإنا لجميع حاذرون ऐं बेशक असीं उन्हनि ते कावड़ कंदड़ आहियूं ऐं बेशक असीं सभई मुसलह ऐं जंगी कमनि खां वाक़िफ़ आहियूं فأخرجناهم من جنات وعيون وكنوز ومقام كريم كذلك وأورثناها بني إسرائيل पोइ असां उन्हनि खे बाग़नि ऐं चिश्मनि ऐं खज़ाननि ऐं बहितरीन जायुनि मां कहिड़ी तरह ॿाहिरि कढियो असां बनी इसराइल खे उन्हनि शयुनि जो वारिस बनायो فأتبعوهم مشرقين पोइ उहे सुबुह जे वक़्तु उन्हनि जे पोयां लॻा فلما تراءى الجمعان قال أصحاب موسى إنا لمدركون पोइ जॾहिं ॿिन्हिनि धुरनि हिक ॿिए खे ॾिठो मूसा जी जमायत चयो बेशक इहे असांखे अची पहुता قال كلا إن معي ربي سيهدين मूसा चयो हरगिज़ न बेशक मूंसां गॾु मुंहिंजो रब आहे जेको जल्द मूंखे रस्तो ॾेखारींदो فأوحينا إلى موسى أن اضرب بعصاك البحر فانفلق فكان كل فرق كالطود العظيم पोइ असां मूसा ॾांहुं वही मोकिली त तूं पंहिंजी असा यानी लठ मुबारक खे पाणी में हण पोइ फौरन समुंड चीरजी पियो पोइ पाणी जो हर हिसो हिकु वॾे जबल जहिड़ो थी पियो وأزلفنا ثم الآخرين ऐं फिरौन वारनि खे असां उन जाइ ते वेझो आंदो وأنجينا موسى ومن معه أجمعين ऐं असां मूसा ऐं साणस गॾु जेके माण्हू हुआ उन सभिनी खे निजात ॾिनी ثم أغرقنا الآخرين उन खां पोइ असां ॿियनि यानी फिरौन वारनि खे गर्क कयो إن في ذلك لآية وما كان أكثرهم مؤمنين बेशक इन में फिक्र कंदड़नि लाइ निशानी आहे ऐं उन्हनि मां अक्सर मोमिन न हुआ وإن ربك لهو العزيز الرحيم ऐं बेशक तव्हांजो रबी ग़ालिब बाजारो आहे كذبت قوم لوط المرسلين लूती क़ौम रसूलनि खे न मञियो إذ قال لهم أخوهم لوط ألا تتقون जंहिं वक़्तु संदन भाउ हज़रत लूत चयो त छा तव्हां अलाह खां नथा रिजो إني لكم رسول أمين فاتقوا الله وأطيعون बेशक आऊं तव्हां लाइ रसूल अमीन आहियां पोइ तव्हां अलाह खां ॾिजो ऐं मुंहिंजी फरमाबरदारी करियो وما أسألكم عليه من أجر إن أجري إلا على رب العالمين ऐं आऊं तव्हां खां उन ई ते को उजूरो कोन थो घुरां मुंहिंजो अजुर रब्बुल आलमीन ते आहे أتأتون الذكران من العالمين وتذرون ما خلق لكم ربكم من أزواجكم بل أنتم قوم عادون छा तव्हां जहान वारनि मां मर्दनि सां बुराई करियो था ऐं तव्हां उन्हनि घर वारनि खे छॾियो था जेके तव्हां लाइ तव्हांजे रब पैदा कयूं आहिनि बल्कि तव्हां हद खां वधल क़ौम आहियो قالوا لئن لم تنته يا لوط لتكونن من المخرجين उन्हनि चयो जेकॾहिं तूं ऐं लूत नसीहत खां बाज़ न आहे त ज़रूर तोखे शहर मां निकाल ॾींदासीं قال إني لعملكم من القالين हज़रत लूत चयो बेशक आऊं तव्हांजे अमलनि खां
सख़्त नाराज़ आहियां رب نجني وأهلي مما يعملون ए मुंहिंजा रब तूं मूंखे ऐं मुंहिंजे अहल खे उन्हनि जे अमलनि खां निजात ॾे فنجيناه وأهله أجمعين إلا عجوزا في الغابرين पोइ असां नूह खे ऐं संदसि समूरे अहल खे निजात ॾिनी मगर हिकु पोड़ी जेका पोइ ते रहंदड़नि में हुई ثم دمرنا الآخرين उन खां पोइ असां ॿियनि खे हलाक कयो وأمطرنا عليهم مطرا فساء مطر المنذرين असां उन्हनि ते हिकु सख़्त बारिश वसाई पोइ ॾिजारनि लाइ इहा तमामु ख़राब बारिश हुई إن في ذلك لآية وما كان أكثرهم مؤمنين बेशक इन ई में फिक्र कंदड़ लाइ निशानी आहे ऐं उन्हनि मां अक्सर मोमिन न हुआ وإن ربك لهو العزيز الرحيم ऐं बेशक तव्हांजो रबी ग़ालिब बाजारो आहे كذب أصحاب الأيكة المرسلين असाबुल ऐक यानी घाटे ॿेले में रहंदड़ माण्हू उन्हनि रसूलनि खे न मञियो إذ قال لهم شعيب ألا تتقون जंहिं वक़्तु खेनि शुएब चयो छा तव्हां नथा ॾिजो إني لكم رسول أمين فاتقوا الله وأطيعون बेशक आऊं रसूल अमीन आहियां पोइ तव्हां अलाह खां ॾिजो ऐं मुंहिंजी फरमान बरदारी करियो وما أسألكم عليه من أجر إن أجري إلا على رب العالمين ऐं आऊं तव्हां खां उन ई ते को उजूरो नथो घुरां मुंहिंजो अजुर रबुल आलमीन ते आहे أوفوا الكيل ولا تكونوا من المخسرين وزنوا بالقسطاس المستقيم ऐं तव्हां माप पूरी करियो ऐं तव्हां घटि माप कंदड़ मां न थियो ऐं तव्हां सिधी साइमी सां वज़न करियो ولا تبخسوا الناس أشياءهم ولا تعثوا في الأرض مفسدين ऐं माण्हुनि खे संदनि शयूं खुटाए न ॾियो ऐं ज़मीन में फसादी थी न फिरो واتقوا الذي خلقكم والجبلة الأولين ऐं तव्हां उन अलाह खां ॾिजो जंहिं तव्हां ऐं तव्हां खां अॻी मख़लूक खे पैदा कयो قالوا إنما أنت من المسحرين उन्हनि चयो तोते त जादू थियल आहे وما أنت إلا بشر مثلنا وإن نظنك لمن الكاذبين ऐं तूं असां जहिड़ो बशर आहीं ऐं बेशक असीं तोखे कूड़ो सम्झूं था فأسقط علينا كسفا من السماء إن كنت من الصادقين पोइ तूं असां ते आसमान जो को टुकड़ो केराए जेकॾहिं तूं पंहिंजी नबूअत में सचो आहीं قال ربي أعلم بما تعملون शुएब चयो तव्हां जेको करियो था मुंहिंजो रब उनखे चङी तरह ॼाणे थो فكذبوه فأخذهم عذاب يوم الظلة إنه كان عذاب يوم عظيم पोइ उन्हनि उनखे कूड़ो सम्झो पोइ उन्हनि खे पाछुले वारे ॾींहं वारो अज़ाब पहुतो बेशक उहो वॾे ॾींहं वारो अज़ाब हो إن في ذلك لآية وما كان أكثرهم مؤمنين बेशक इन ई में फिक्र कंदड़ लाइ निशानी आहे ऐं उन्हनि मां अक्सर मोमिन न हुआ وإن ربك لهو العزيز الرحيم ऐं बेशक तव्हांजो रबी ग़ालिब बाजारो आहे وإنه لتنزيل رب العالمين ऐं बेशक इहो क़ुरान करीम रब्बुल आलमीन जो नाज़िल कयल आहे نزل به الروح الأمين على قلبك لتكون من المنذرين بلسان عربي مبين जेको जिब्रील अमीन तव्हांजे क़ल्ब मुबारक ते लाथो आहे इन लाइ तव्हां ॾिजाणंदड़ हुजो इहो क़ुरान साफ़ अरबी ज़बान में आहे وإنه لفي زبر الأولين ऐं बेशक उन जो ज़िक्र पहिरियनि सहीफ़नि यानी किताबनि में आहे أولم يكن لهم آية أن يعلمه علماء بني إسرائيل छा उन्हनि लाइ इहा निशानी न आहे जो उनखे बनी इसराइल जा आलिम ॼाणनि था ولو نزلناه على بعض الأعجمين فقرأه عليهم ما كانوا به مؤمنين ऐं जेकॾहिं असीं क़ुरान करीम खे
कंहिं अजमी यानी गैर अरबी ते नाज़िल करियूं हा पोइ उहो उन ते क़ुर पढ़े हा तॾहिं बि इहे ईमान न आणा। كذلك سلكناه في قلوب المجرمين अहिड़ी तरह कुफुर ऐं कूड़ असां मुजरिमनि जे दिलनि में विधो आहे। لا يؤمنون به حتى يروا العذاب الأليم जो इहे क़ुर करीम ते ईमान न आणींदा एसि ताईं जो उहे दर्दनाक अज़ाब ॾिसनि। فيأتيهم بغتة وهم لا يشعرون पोइ उहो उन्हनि ते ओचितो ईंदो ऐं उहे सम्झी न सघंदा। فيقولوا هل نحن منظرون पोइ चवंदा छा असांखे कुझु मोहलत ॾिनी वेंदी? أفبعذابنا يستعجلون छा पोइ असांजे अज़ाब लाइ उहे तकड़ कनि था? أفرأيت إن متعناهم سنين ثم جاءهم ما كانوا يوعدون हे ॿुधंदड़ मूंखे ख़बर ॿुधाए जेकर असीं मुश्रिकनि खे घणा साल ऐश में रहायूं उन खां पोइ उन्हनि ते उहो अज़ाब अचे जंहिंजो खेनि वाइदो ॾिनो वियो। ما أغنى عنهم ما كانوا يمتعون त उन्हनि खे संदन ऐश अज़ाब खां बचाए सघंदो? وما أهلكنا من قرية إلا لها منذرون ऐं नथा हलाक करियूं असीं को ॻोठ मगर उन्हनि जी नसीहत लाइ पैगंबर अचनि था। ذكرى وما كنا ظالمين ऐं असीं ज़ुल्म कंदड़ न आहियूं। وما تنزلت به الشياطين وما ينبغي لهم وما يستطيعون ऐं क़ुर करीम खे शैताननि नाज़िल न कयो ऐं इहो कमु संदन लाइक़ न आहे ऐं न ई खेनि इहा ताक़त आहे। إنهم عن السمع لمعزولون बेशक शैतान वही रब्बानी ॿुधी नथा सघनि। فلا تدع مع الله إلها آخر فتكون من المعذبين पोइ तूं ए ॿुधंदड़ अलाह ताला सां गॾु ॿिए महबूद जी इबादत न कर वरन अज़ाब कयलनि मां थींदे। وأنذر عشيرتك الأقربين واخفض جناحك لمن اتبعك من المؤمنين ऐं हे हबीब तव्हां पंहिंजे तमामु वेझनि अज़ीज़नि खे ॾेजारियो ऐं तव्हां उन्हनि मोमिननि लाइ नरम रवैयो इख्तियार करियो जेके तव्हांजी ताबेदारी कनि था। فإن عصوك فقل إني بريء مما تعملون पोइ जेकॾहिं तव्हांजी बेफ़रमानी कनि पोइ तव्हां फरमायो बेशक आऊं तव्हांजे अमलनि खां बेज़ार आहियां। وتوكل على العزيز الرحيم الذي يراك حين تقوم وتقلبك في الساجدين ऐं रसूल अरबी तव्हां उन अलाह ताला ते तवक्कल करियो जेको तव्हांजे तहजुद जे वक़्तु उथण खे ॾिसे थो ऐं अलाह ताला तव्हांखे सजदे कंदड़नि में रखरायो। आयत शरीफ़ जो मुख़्तलिफ़ तफ़सीर ही आहे त हज़रत आदम अलैहिस्सलाम खां वठी हज़रत अब्दुल्लाह ताईं तव्हांजे नूर मुबारक खे मोमिननि में मुंतक़िल कयो वियो। इन आयत मां साबित थियो त साईं करीमनि जा वालिदैन करीमेन पुश्त ब पुश्त हज़रत आदम अलैहिस्सलाम ताईं सभई मोमिन हुआ। हवालो तफ़सीर मज़हरी व तफ़सीर रूहुल बयान व तफ़सीर नसफ़ी। إنه هو السميع العليم बेशक उहे ॿुधंदड़ ॼाणंदड़ आहे। هل أنبئكم على من تنزل الشياطين छा आऊं तव्हांखे न ॿुधायां त शैतान कंहिं ते लहनि था? تنزل على كل أفاك أثيم उहे घणे कूड़े ऐं गुनहगार ते लहनि था। يلقون السمع وأكثرهم كاذبون शैतान उन्हनि खे ॿुधल ॻाल्हि ॿुधाइनि था ऐं उन्हनि मां अक्सर कूड़ा आहिनि। والشعراء يتبعهم الغاوون ऐं गुमराह माण्हू यानी बेदीन शाइरनि जी ताबेदारी कनि था। ألم تر أنهم في كل واد يهيمون छा तव्हां न ॾिठो त बेशक इहे जहन्नम जी हर वादीअ में भटकनि था وأنهم يقولون ما لا يفعلون ऐं बेशक इहे उहो चवनि था जंहिं पाण अमल नथा कनि। إلا الذين آمنوا وعملوا الصالحات وذكروا الله كثيرا وانتصروا من بعد ما ظلموا وسيعلم الذين ظلموا أي منقلب ينقلبون। मगर जिन माण्हुनि यानी शाइरनि ईमान आंदो ऐं सुहिणा अमल कया
ऐं अल्लाह ताला खे घणो यादि कयो ऐं उन्हनि काफ़रनि खां संदन शेरनि जो बदिलो वरितो। उन खां पोइ जो उन्हनि ते ज़ुल्म कयो वियो, यानी संदन ख़िलाफ़ शेर चया विया ऐं काफ़र जल्द मालूम कंदा त इहे मरण खां पोइ केॾांहुं मोटनि था।